जौन काल कइलू तौन आज कर आ करे जा तू हमरा छोड़ देलू त जा तू रंडी होकर आज कर। काहे गइले माई हमरा के छोड़ के हम भागा जियतानी मुँह सबका से मोड़ के। नमस्कार प्रणाम, हमार भोजपुरिया मेल चैनल में आप सबके स्वागत बा। हमरा साथे बाने प्रकाश भैया जौन इंस्टाग्राम से ट्रेंड करते हुए यूट्यूब पर भी ट्रेंड कर रहल बड़ा और गली गली में भी इनकरे बाजता। भैया तो आप खुल के जिए के अपना केकरा से सिखल बानी? बहुत बहुत धन्यवाद और आपके चैनल से जे देखा था सबके प्रणाम बा। देखी जन्म माता पिता देवेलन लोग, लेकिन हर लड़का हर इंसान के जब अपने आप पे लोग आवेला, जब मैच्योर हो जाला, जब उम्र हो जाला तो जिए के एगो तरीका मिलेला, दुनियादारी हो जाला, आदमी देख के सीखेला। ना भी यार हुआ जानते नहीं जौन वीडियो भी बनाइला इतना खुल के बनाइला कि मतलब जेकरा प्यार भी भई रहेला चाहे प्यार हो के बिछड़ के जाला ओकरा बारे में रुआ का कहम? ठीक बा, प्यार खराब चीज नहीं है, प्यार करे के चाही, अगर निमन प्यार होके तो करे के बा। अच्छा रउआ जिंदगी में कभी प्यार भइल बा कि नहीं कोई लड़की से? सब कोई के होला। भइल बानू? सब कोई के होला। तो अभी बाड़ी की मतलब गईली? नहीं नहीं, अभी ऐसा कोई सिस्टम नहीं है हमरा को, प्यार व्यार नहीं के भइल लड़की रुकी से। अभी प्यार नहीं के भाई? ऐसा कोनो चीज नहीं पूछल जाला। हर चीज के रउआ मजाक में बदल दीला। हर चीज के ना बदल जाला, जौन चीज मजाक लायक होखेला। आ देखिए हमारे वो उद्देश्य बा, माने समाज के बीच में कोनो ऐसा चीज के आदमी हंसे। जिंदगी में दुख गम बहुत चीज बा, लेकिन हम कोशिश करीला कि सारा भाई लोग बा जे हमरा के चाहे वाला लोग बा तो वो लोग हमेशा खुश रहे, हंसत रहे, एकदम मस्त रहे। अच्छा, अपन जिंदगी में कभी सीरियस भइल बानी कि ना? बहुत, आजो सीरियस रहिला। हम अपना लाइफ के लेके बहुत ज्यादा सीरियस रहिला, काम के लेके बहुत ज्यादा सीरियस रहिला, रात दिन काम एकदम। अच्छा, तहरा नजर में प्यार बढ़िया होला कि मतलब खिलवाड़ बढ़िया होला कि व्यापार बढ़िया होला? सब बढ़िया होला, लेकिन अगर प्यार बढ़िया होत कहाँ बा। तनी एगो यही बात पर शायरी भैया। शायरी ढेर हमार वायरल भइल बा, एगो शायरी हमार एगो वही में से तुरी बढ़िया भी एगो शायरी हमार वायरल भइल बा बहुत ज्यादा, जो उनके भाई लोग के प्यार आशीर्वाद मिलल कि जौन काल कइलू तौन आज कर आ करे जा तू हमरा छोड़ देलू तो जा तू रंडी होकर आज कर। अच्छा भैया, अभी इतना राउर एल्बम से कितना मतलब बढ़िया हिट हिट गाना आइल बा, जौन गाना के तनी रउआ थोड़ा सा दर्शक लोग के बता दी। गाना एगो हमार बाजल बहुत बढ़िया हिट भई रहे हमारे, वो गाना चेहरा झांट ना मोहब्बतें चाही। यूट्यूब पर भैया कुछ दिन तक बाजल रहे और बहुत अच्छा खासा एकरा पे रील भी बनल बा इंस्टाग्राम पर। हाँ, पेल देम 6 गोली छतिया में अभी आइल बा, प्यार के मरम छिनार का जानी, फिर एगो भी गाना आइल बा कि रंडीबाज हमार राजा बा। और एगो ई गाना संजीव सिंह जोन गइले बाने ओकरा में वीडियो रउआ बनैले बानी, उ गाना के ई का बा बोल का बा तनी बताई दर्शक लोग के। अभी एगो आइल बा गाना हमरा गुरुजी के, ऐसे तो हम गुरुए जी के वीडियो में अपना काम करेनी और लोग में ना करेनी, आ वहाँ के हमार गुरुजी हैं, हमने के साथ ही रहनी जा। अभी गाना गइले बानी जब संजीव सिंह ऑफिशियल से कि मजाल कोना लाल के, मजाल कोना लाल के जे छुदी हमरा माल के। वाह वाह, बहुत बढ़िया भैया, हमनी के दर्शक लोग के ऐसे ही हंसावत रही और उजड़ल घर के रउआ बसावत रही एकदम। हम देखिए हम सारा लड़का लोग के यह कहिला कि प्यार करे के बा, लड़कियों कहिला कि प्यार करे के बा। हम कोनो प्यार के बहुत बड़ा ज्ञाता नहीं, हम बहुत बड़ा अनुभवी नहीं, लेकिन हम जौना तरीका के आदमी माहौल देखता सोशल मीडिया पे भी करे के बा, लेकिन अगर अच्छा चीज होके अच्छा चले लायक होके तो करे के बा ना। बोलिए बा भैया, ये दुनिया में दिल के समझे वाला बहुत कम लोग बा, समझ नहीं। तो अगर आज के डेट में अगर केहू और फीलिंग समझी, केहू और मजबूरी समझी, तो हमरा ना लगेला कि अपन परिवार के छोड़ के केहू समझे। दोस्ती लइकन से करल, लइकन वफादार होलन से। एगो माई वाला जोन सॉन्ग रही रही कि आपन माई आपन होले, एगो सौतेली माई सौतेली, तनी एह बात पर कुछ लेके तनी दर्शक लोग के सुना। हम गाना गइले रहनी इस सौतेली माई एल्बम के नाम रहे, जैसे ही लगभग लोग के घर में होला ऐसा कहानी कि सौतेली माई आ जाली तो लइकन के बहुत कम मानेली। गाना रहे ऑफिशियल चैनल से, चैनल से हाँ, गाना रहे कि काहे गइले माई हमरा के छोड़ के हम भागा जियतानी मुँह सबका से मोड़ के, अरे बहरो कमाए हमरा जाए नइखे देत रे,
ए माई सौतेली माई खाए नहीं खे देत रे। चलिए देखिए हमारे सब भोजपुरिया दर्शक लोग सब देखी लोग भैया के प्यार दुलार बनेले रखी इतना बढ़िया माई खातिर बोले बने भैया माई पे एगो शायरी तनी बोल दी। हाँ बोलने की दुश्मन कितनो चाहे करेजा पे वार ना होला, दुश्मन कितनो चाहे करेजा पे वार ना होला, आए धरती पर केहू कितनो प्यार कर ली, लेकिन माई के प्यार से बढ़ के कोनो प्यार ना होला। बहुत बहुत धन्यवाद बा भैया हमारे चैनल करूँगा क्या कहूँ भोजपुरिया मेल चैनल। बिल्कुल भोजपुरिया मेल चैनल के आप लोग सब्सक्राइब करिए और वीडियो के शेयर करिए और भाई के ढेर सारा प्यार आशीर्वाद दी। धन्यवाद।